बोले नहीं होय बेटा। काय घोड़ी असन हिनहिनाथस बे? खोजवाय बता काबर आय? लल्ली के हाथ मांगे बर। लल्ली के हाथ मांगे बर? अबे हाथ ले का होही? अरे आज तनखा मिले गुरु, लल्ली बर मस्त एक ठिन गिफ्ट लेके जाहूं, अउ ओखर दरुहा बाप बर दारू। या, तहां ले मजा आ जाही गुरु। मजा तो तब आही बेटा, जब तैं जेल जाबे। मोला जेल भेजइया कोन हे रे? पुलिस। ए, पुलिस! मैं का गलती करे साहब? एक काम करे हस, ए मोबाइल में सब हे बेटा, ए मोबाइल जानथस? नहीं जानों साहब। हवलदार। नहीं चिन्हत सबूत? हाँ। एक अबला नारी चमेली के चीरहरण करेस अउ रात भर ओकर संग छी, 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 अउ ओला गर्भवती बना के छोड़ देस रे कमीना। नहीं, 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 मैं काहीं नहीं करे साहब, मैं काहीं नहीं करे। मोबाइल झूठ नहीं बोले, ओमा सब सबूत हे। मोर से गलती हो गे। अरे गलती करे हस बेटा, तो सजा भोगे ला पड़ही। का सजा होही साहब? मैं चल राम। जी साहब। बलात्कार के कै साल के सजा होथे बेटा? बस 7 साल के साहब। 7 साल? साहब, मोर बिहाव होवइया हे, मोर मंगेतर होवइया ससुर ला मालूम चल जाही ना, त मोर बिहाव टूट जाही साहब, मोला बचा लो साहब, मोला बचा लो। साहब, बिचारा के बिहाव टूट जाही, कुछु ले दे के रफा दफा कर देथन ना। तो 25,000 दे, तो केस ला इही में रफा दफा कर देथंव। 25,000? हाँ, 25,000। आज तनखा मिले रहिस साहब। अब समझ ले, तोर केस हा रफा दफा हो गे हे, तैं चैन के नींद सो बेटा। मिस्टर लल्लू राम। जी साहब। मोर होवइया ससुर ला ये बहुत पसंद हे, एला मैं ले जथंव। मिस्टर फादर इन लॉ। चल बे, काय कहे रे? मैं केहेंव मोर होवइया ससुर जी। ए, कहाँ तोर ससुर जी रे? बस एक महीना के बात हे, तहां तैं ससुर मैं दमाद, तैं ससुर मैं दमाद, तैं ससुर मैं दमाद। बंद कर दो ससुर दमाद, ससुर दमाद। अबे दूसरइया महीना के 25,000 कहाँ हे, तेला बता। हो गे ना बेटा? काय, काय, फिर? ये देखो फादर इन लॉ जी। हाँ, हाँ, अतेक पैसा कहाँ लाने बेटा? मैं अपन ऐसी तैसी करा के लाथंव। तोला का मतलब हे? अबे यार बोले, मारो साले कर बटिन के खिलाफ हो जाही। चल ले ठीक हे, हमला का करना हे? तोर होवइया दमाद चाहे चोरी करके लाए, चाहे डाका डाल के लाए, तोला 25,000 रुपया अउ एक बाटल दारू से मतलब ही नहीं। तो दे ना। काला? पैसा ला। ये पैसा ला तो मैं अपन होवइया पत्नी ला दूं, लल्ली डार्लिंग ला दूं, लल्ली डार्लिंग। हाँ, मन्नू डार्लिंग। ए ले। Thank you मोर राजा। अबे तो मोर का होही बे? मैं का चुकुल में जाऊं? तोरो बर लाय हंव मोर होवइया ससुर जी। ए ले। जुग जुग जियो बेटा, तुम्हार जोड़ी अमर रहे। पातर कनिहा तो। तुमन कोन हो? जासूस करमचंद। अउ मैं धर्मचंद। त का चीज के जासूसी करत हो? का जासूसी करे बर आहन? एक आदमी चमेली नाव के लड़की के पेट ला भर दे हे, मतलब गर्भवती करके छोड़ दीस। अउ का साहब? ओकर नाव टिल्लू हे, तैं जानथस? मैं नहीं जानंव। सर, एकर आँखी ला देख के पता चलथे कि एहा टिल्लू ला जानथे। नहीं, नहीं, मैं नहीं जानंव। जानथस नहीं, तैं खुद टिल्लू अस। ये सच बताओ लेंस हा झूठ नहीं बोले। मैंने छत्तीसगढ़ रे। बोल, चमेली के जिंदगी बर्बाद करेस कि नहीं? करेंव साहब, करेंव, करेंव। पुलिस से बचे बर पुलिस ला घूस दे हस कि नहीं? देंव, देंव, देंव साहब, देंव। मोला बचा लेव साहब, दू चार दिन बाद ना मोर लल्ली संग बिहाव होने वाला हे। बचाए बर तो तोला बचा सकत हों बेटा, फेर तोला बचाए के मोला का मिलही? हैं, बाबा जी के ठुल्लू। बोलो साहब, का चाहिए? 25,000। 25,000? यहू दारी के तनखा गे। जा बेटा, धूम धड़ाका से अपन बिहाव के तैयारी कर। अब हमर रहत ले तोर कोनो बाल बांका नहीं कर सके। ऐश कर। दारू बर फेर आही। तीनों महीना के तनखा तो चले गे। अब का बिहाव, का मया, सब खतम हो गे टिल्लू। अब आप मन दारू ला बिल्कुल छोड़ दो, नहीं तो भगवाने मालिक हे। नमस्कार, चलो। धन्यवाद डॉक्टर। चलो। डॉक्टर साहब ठीक कहाथे बाबूजी, आप दारू पिए बर बिल्कुल छोड़ दो। बल्लू ठीक कहाथे बाबूजी। अरे बल्लू, तैं यहाँ कइसे? पाँव परत हँव गा। बोले म नहीं होय बेटा। परे म होते। ये ले, खुश ससुर जी? का ससुर जी बे? मैं तोर होवइया दमाद। अबे कहाँ के होवइया दमाद? काय बोले रहे रे? हर महीना 25-25 हजार रुपया ला के दूहूँ। कहाँ हे 25,000? पैसा ला त नहीं ला पाए हंव ससुर जी। हाँ। फिर तोर बर मैं दारू लेके आए हंव। आहा, बढ़िया काम करे हस। दारू लाए हस, दारू लाए हस, दारू लाए हस साले। मोला दरुहा समझथस बे? अरे कमीना, मोला बहुत बढ़िया दमाद मिल गे हे। चल निकल। हाँ? लल्ली। हाँ, बाबूजी। चल ये ला। अरे, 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 अरे। ठीक है बेटा।